को लेकर आज ये प्रेस कॉन्फ्रेंस रखा गया। ऐसे बोलो। जैसे कि आज हमन दो विषय में जो है प्रेस वार्ता ले हवन। पहला बिंदु है कि एक मासिक पत्रिका है विश्व हिंदू के नाम से, जो विश्व हिंदू परिषद के जो है ओकर पत्रिका है, ओकर वेरीफाइड अकाउंट, इंस्टाग्राम के वेरीफाइड अकाउंट में जो है छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष भैया अमित बघेल और हमर सेनानी के कवर पेज में जो है फोटो डाल के हमन ला जो है एक तरह से नक्सली घोषित करे हवय। हमन लगातार छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के आवाज़ उठात हन, छत्तीसगढ़िया मन के जल जंगल जमीन के लड़ाई लड़त हन। यहाँ के बोली भाषा संस्कृति, यहाँ के रीति रिवाज, तीज त्यौहार ला हम आगे बढ़ात हन। तो कुछ बाहरी आदमी मन जो परदेसिया मन हे, वो हमन ला जो है नक्सली घोषित करत हे। तो बाहर के आदमी मन हमन ला बताही कि हमर के यहाँ के प्रथा कैसे है। तो ये एकर शिकायत जो है हम कलेक्टर और एसपी महोदय ला करे हन, और जिस टाइप से पूरा छत्तीसगढ़िया समाज ला अपमानित करत हे और एक नक्सली घोषित करत हे, जेकर वजह से पूरा छत्तीसगढ़ मा छत्तीसगढ़िया समाज और ये शांत प्रदेश, छत्तीसगढ़ शांत प्रदेश हे, एला अशांत करे के जो कोशिश करत हे, एला हम आज ज्ञापन के माध्यम से कार्रवाई के मांग करे हन। कार्रवाई के साथ साथ का मानहानि के भी दावा आप मन सोचत हा करणपुर से? निश्चित ही, अगर जिला प्रशासन या प्रदेश सरकार जो है हमर जो ज्ञापन या हमर जो मांग है ओला नहीं मानही, तो निश्चित ही हम न्यायालय के शरण लेबो और हाई कोर्ट में जो है मानहानि के दावा भी करबो। एकर अलावा जो है गौरा पथ जो है दीपका क्षेत्र में गौरा पथ है, सड़क है आम जनता के लिए। वो सड़क ला जो है कुछ एसीबी कंपनी और कुछ ट्रांसपोर्टर मन जो है कब्जा करके रखे हैं। वो सड़क के मुख्य मार्ग है वहाँ शहर के, वहाँ जो है बड़े व्हीकल जो है चलात हवय, जबकि ओकर वैकल्पिक जगह भी है, वैकल्पिक रास्ता बनाए हुए है एसईसीएल द्वारा, लेकिन चूँकि शहर के बीच में है तो प्रदूषण के लेवल भी बढ़त हे और आए दिन लइका मन के मृत्यु भी होत हवय। ये सब विषय ल लेके आज हमन प्रेस वार्ता ले हन। जाति प्रमाण पत्र ल लेके, फर्जी जाति प्रमाण पत्र लेके भी आप मन शिकायत कर रहा हो, ओमा सुनवाई भी होइस, कार्रवाई भी होइस। किस तरह के आप मन शिकायत कर रहा हो, का कार्रवाई की? जैसे कि आप मन ला विदित होही कि विगत 2 साल पहले जो है नवंबर 2020 में जो है हम एक शिकायत करे रहेन और शिकायत में स्टार्टिंग में चार व्यक्ति के शिकायत करे रहेन, रंजित लकड़ा, ईश्वर एक्का, रघुनाथ, नंदूलाल, ये चार व्यक्ति की शिकायत करे रहेन कि एमन जो है दूसर राज्य से, झारखंड और उड़ीसा से आके यहाँ निवासरत हे। दीपका में एसीबी कंपनी के वर्कर है और वहाँ वर्कर रहते हुए कटघोरा तहसील से स्थायी जाति प्रमाण पत्र है अनुसूचित जनजाति आदिवासी के। एकर अलावा जब हम आगे जांच करेन तो 19 अन्य निकलिस, टोटल हो गए 23। ये 23 व्यक्ति मन बाहर राज्य के होते हुए स्थायी जाति प्रमाण पत्र बनवाए हे कटघोरा तहसील से, और ओकर आधार पे जो है लोकल यहाँ के आदिवासी के लगभग 500 एकड़ जमीन खरीदे हवय, जेकर एसीबी कंपनी कमर्शियल यूज़ करत हवय। साथ ही जो नया रेल कॉरिडोर हवय गेवरा रोड से पेंड्रा रोड, ओमा 40 करोड़ से ऊपर के मुआवजा ले हवय। जे संबंध में जो है जिला स्तरीय जाति सत्यापन समिति कोरबा और उच्च स्तरीय जाति सत्यापन समिति रायपुर के निर्देशन में जो है एक प्रकरण चलिस। 7/7/2022 के वो प्रकरण में सबसे पहली वो चार व्यक्ति के जाति प्रमाण पत्र ला निलंबित करे हवय। ओकर बाद जो है 21/7/2022 के 19 अन्य जो बचे रिसे ओकर जाति प्रमाण पत्र ला निलंबित करे हे। चूँकि जो एड्रेस बता के मन जाति प्रमाण पत्र बनाए रिसे ग्राम धुरेना के, वहाँ ये व्यक्ति के ना नन मन हे, ना कोई ओकर रिश्तेदार हे, ना वो जाति, मुंडा उरांव जाति के जो आधार बना के जाति प्रमाण पत्र बनाए रिसे, वो जाति के एक भी व्यक्ति नहीं है। ये पंचनामा और वहाँ के बुजुर्गों के कथन से स्पष्ट हो गए हैं। ते पाए के जो है अभी ओकर 23 झन के पूरा जाति प्रमाण पत्र निलंबित कर दिए हैं। आप मन के पास तो पूरा जमीन है, ओला रिटर्न करवाए के कोई प्रक्रिया करत हो? निश्चित ही ये जो